बेला के दर्शक सबके हम अतुल आदित्य नमस्कार और प्रणाम करेले और आशा करेले कि अपने सब सुरक्षित होथिन। देश में जैसन महामारी फैलल है, जेकरा में लोग जो है हजारों हजार लोग के जान हर रोज जा रहे है, लाखों संक्रमित हो रहे है, ओकरा में कोई अगर आगे मदद करला आ रहे है तो ओकरा सराहना होना चाहिए, न कि ओकरा पर उल्टा केस हो जाए के चाहिए और ओकरा जेल में बंद कर देवे के चाहिए। यही हाल बिहार में तानाशाही के देखल जा रहे है। बीजेपी मानसिकता जो है अब नीतीश कुमार में भी हावी हो गए है। काहे कि पप्पू यादव ऐसा कोनो काम न कर रहा हथिन जेकरा से कि सरकार के कोई परेशानी हो रहा है, सरकार के केवल पोल खुल रहा है जे सरकार के बर्दाश्त न होले। और सरकार जो है पप्पू यादव के आज से 32 साल पुराना केस के वारंट आज निकालल गए है, जबकि एक पहले भी तो ओकर वारंट निकल सकल है। आज ही ओकर जरूरत क्यों पड़ते कि वो वारंट पर उनका गिरफ्तार कल गए। इला कि राजीव प्रताप रूढ़ी के भेद खुल गए, बीजेपी के चोरी के भेद खुल गए, या फिर नीतीश कुमार के अपना सत्ता के डर सतावे लगले कि अगर वो बीजेपी के बात न मान हथिन तो उनका हटा देवल जते, या फिर इनका ई लगे लगले कि इनकर सुशासन बाबू के छवि खराब हो रहे है। अगर सुशासन बाबू के छवि के इतना ही चिंता है तो बक्सर में लाश के हिसाब के देते जे गंगा नदी में ऐसे ही लवारिस तैर रहे हैं। और वो महिला जो बिलख बिलख के सोशल मीडिया पर कह रहे है कि राजेश्वर हॉस्पिटल के स्टाफ डॉक्टर ओकर पति मर गए आ तब ओकरा साथ छेड़खानी कर रहे हैं। वो महिला कह रहे है कि हम पति के जिंदगी बचावेला ओकर बदतमीजी भी समझ रही है, छेड़खानी भी सह रही है, लेकिन ओकरा पर सुशासन बाबू के ध्यान काहे न गेलै। वो डॉक्टर, वो कंपाउंडर और जो भी स्टाफ रहे जो महिला के साथ छेड़खानी करके ओकरा गिरफ्तार काहे न कल गेलै। आज पूरे देश में ब्लैक मार्केटिंग चल रहे है ऑक्सीजन के, दवा के, तो काहे न भारत सरकार न बिहार सरकार न और भी कोई सरकार है जे काहे न ओकरा पर कोई कार्रवाई कर रहे है। एगो दूगो छोटा मोटा लोग के पकड़ के आ बस काम खत्म कर दे है। जब पप्पू यादव जैसन आदमी जबकि लोग के काम कर रहे है, लोग के बीच में जा जा के मदद कर रहे है, तो ओकरा 32 साल पुराना केस पर वारंट निकाल के गिरफ्तार करवा देवल गेलै। एकर की मायने लगावल जा सका? एकर मायने यही लगावल जा सका है कि आज जे है सत्ता निरंकुश हो गए है, लोकतंत्र कहीं न रह गए है। जेकरा भी सत्ता के खिलाफ बोले के अधिकार मिलले है या जे जनता दिल के है तो ओकरा कोई न कोई केस में फंसा के अंदर कर देवल गेले। मतलब कहे के सीधा सीधा ये है कि जनता के बात न करहूँ, जनता के बारे में न सोचूँ, केवल सत्ता के गुण गाहूँ और सत्ता के ही पक्ष में बोलूँ, चाहे सत्ता जितना अन्याय कर रहे है ओकर अन्याय के दरकिनार कर देहूँ और ओकर जय जयकार कर देहूँ। राजा महाराजा वाला फिर से सिस्टम ला देवल गेले है, वो उसी तरह के हिटलर शाही प्रयोग कल जा रहा है अब कि हम जे कहबे वही सत्य है। जैसे एगो पता न किदवंती है कि कहानी है कि हम सुनलिए है कि एक बार हिटलर से एगो आदमी पूछ गए कि तानाशाह कैसे होबा है, तो ओकरा कह के कि छत पर से कूद जाओ नहीं तो हमें जा गोली मार देते हैं। वो बेचारा कूद गए डर से और वो मर गए, तो वो ऐसे मर जाते हैं या गोली ओकरा मार देते हैं या कूद के मर गए। तो यही स्थिति आज भारत सरकार और जे नीतीश सरकार हथिन बिहार सरकार ओकर स्थिति है। ना आगे आगे कुआं पीछे खाई वाला हिसाब हो गए है। इंसान अगर लोग के बात न कर है तो लोग से जा है, लोग के बात कर है तो जेल जा है। तो अपने सब भी समझदार हथिन, समझ सक हथिन कि पप्पू यादव के काहे गिरफ्तार कर गए है। एकर पीछे राजनीति है, कोई केस मुकदमा के बात न है। तो अपने सब बनल रहथिन मगधी बेला के साथ और इसी तरह के न्यूज देखते रहथिन। धन्यवाद।